जेन ददा के उंगली पकड़ के बेटा ह चलना सीखिस हवय, उही बेटा ह अपन ददा के जान ल ले लिस। आखिर ये सब होइस काबर? एक चीज बर, ओह चीज हरे दारू। दारू सिर्फ आदमी ला नहीं बिगाड़े, पूरा घर ला बर्बाद कर देथे। आज के ये कहानी सिर्फ रायपुर के नो हे, ये लाखों घर के सच्चाई हे। ये जो राजधानी रायपुर के तिल्दा इलाका ले एक दिल दहला देने वाला घटना सामने आइस हवय। एक परिवार जे ह पहिली बिकट खुश रहिस हे, आज पूरी तरह से टूट गे हवय, बिखर गे हवय। संतु कोठारी रेलवे विभाग ले रिटायर होए रहिस हवय। कहिथे कि ओमन ला दारू पिए के आदत रहिस हवय। घर म ये दारू पिए के जो आदत हे, ये बात ला लेके तनाव, आए दिन झगड़ा होवत रहिस हे। ओकर बेटा वीरेंद्र ह तको ए आदत ले बहुत परेशान रहिस हवय। घटना वाले दिन रिटायर कर्मचारी संतु अउ ओकर बेटा वीरेंद्र के बीच ए दारू पिए के जो आदत हे, एला लेके, ए दारू के बात ला लेके दोनों के बीच में झगड़ा हो गे। गुस्सा अतना बढ़ गे अउ वीरेंद्र ह लकड़ी उठाइस हवय अउ अपन ददा ऊपर हमला कर दिस। हमला म संतु कोठारी ह गंभीर रूप से घायल हो गे अउ मौका म ओकर मौत घलो हो गे। एक बोतल दारू पूरा परिवार ला उजाड़ सकथे। दारू हर सिर्फ शरीर ला नुकसान नहीं पहुंचाए, ये आदमी के सोच, व्यवहार अउ परिवार के शांति ला घलो खत्म कर देथे। जिहां दारू के कारण रोज झगड़ा होथे, उहां बच्चा मन हमेशा डर के रहिथे, खुल के नहीं जी सके अपन जिंदगी ला, डरे सहमे रहिथे। जे घर म दारूबाजी होथे, वो घर म खुशी जो हवय, धीरे-धीरे चल देथे, रहिबे नहीं करे खुशी वो घर म। अउ कई बार ऐसे समय घलो आथे कि पछताए पड़ जाथे, मामला अतना बढ़ जाथे, दारू के कारण घटना ऐसे घट जाथे कि पछताए पड़थे, अउ पछताए से फिर वो घर की खुशी वापस नहीं आए। ये सब कारण दारू हरे। आज के समय म कई परिवार ह, कई घर ह दारू के कारण टूटत हवय। काबर कि नशा जो हवय, दारू ह जो हवय, आदमी के सोचे समझे के क्षमता ला कम कर देथे। कभू एक्सीडेंट होवत हवय दारू पी के, त कभू घर म झगड़ा लड़ाई होवत हे, रोड म दारू पी के पड़े हे। दारू के कई जो हवय नुकसान हमन ला देखे ल मिलथे। अतकेच बात नो हे, कई बार ऐसे भी होथे कि आदमी ह दारू के नशा म हत्या तको कर देथे, काकरो पीछे नहीं हटे नशा म। अउ सबले ज्यादा दुख तब होथे जब अपने परिवार ह दारू के कारण बिखर जाथे। अगर आप मन के घर म भी दारू के कारण झगड़ा लड़ाई होवत हे, त अभी भी संभल जाओ, काबर दारू के कारण पूरा घर ह टूट जाथे, बिखर जाथे, बर्बाद हो जाथे। काबर कि दारू अउ गुस्सा ह दोनों ह मिल के घर परिवार ला तोड़ देथे, बर्बाद कर देथे, खुशी ला छीन लेथे। ये वीडियो काकरो मजाक बनाए बर नहीं बनाए गे हवय। ये वीडियो हर एक चेतावनी आय। अगर तुमन दारू छोड़ना चाहत हव, त याद रखव, सिर्फ आप मन अपन जिंदगी ला नहीं बचात हव, अपन परिवार ला घलो बचात हव। अगर आप मन नशा मुक्त समाज चाहत हव, त ये वीडियो ला ज्यादा से ज्यादा शेयर करव, फैलावव। हो सकथे आप मन के ये वीडियो ला शेयर करे से काकरो घर हा टूटे से बच सकथे, अउ कोई आदमी हा दारू पिए बर छोड़ सकथे। त वीडियो ला ज्यादा से ज्यादा शेयर करव। जय जोहार, जय छत्तीसगढ़।